राउरकेला सरना पूजा स्थल में सरना धर्म प्रार्थना सभा में जुटल मोर आयो आबा मन, भाई बहन मन, छोट छोट मोर छवा पुता मन और आज कर सरना धर्म प्रार्थना सभा मुख्य मंच में उपस्थित हमरे कर झारखंड प्रदेश कर प्रदेश अध्यक्ष रवि तिग्गा जी, अंतर्राष्ट्रीय सरना धर्म प्रचारिका कमले बहन, रेणु बहन और उड़ीसा प्रदेश कर प्रदेश अध्यक्ष मनीलाल क्रिकेटा जी और हमरे कर रांची महानगर सरना प्रार्थना सभा, लातेहार जिला सरना प्रार्थना सभा और उड़ीसा राज्य कर चारों जिला कर सरना प्रार्थना सभा कर जितना भी हमरे कर सरना धर्म विश्वासी भाई बहन मन और आइज जे के सम्मानित करल गेलक राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा के द्वारा और जे हमरे कर जे शक्ति खुट्टा कर जे प्रतीक चिन्ह है सेकर महत्व अपने आप में दुनिया में विश्व विख्यात है। और मोए जब हमरे कर भाई और बहन मन के जब मैं पट्टा पिंधात रहो धार्मिक प्रतीक चिन्ह कर, बहुत ऐसा हमर बहन मन है, आयो मन है, जेकर आँख में मैं खुशी कर आंसू देखलो और उमन कर मन में सरना कर प्रति जो अटूट आस्था, भक्ति और विश्वास है, वो अपने आप में उमन के एक आत्मबल देवेला। आज छोटा सा काम आदमी मन के दुनिया में कितना महान बनाएला। आज सरना धर्म प्रार्थना सभा में हमरे मन का करे जुईट ही, हमरे मन जितना भी आयो आबा भाई बहन मन गांव घर से आइज बहुत कीमती समय के निकलाए के हमरे मन एठिना जुईट ही। और आइज हमरे जे दुनिया कर कोना कोना में जे भी आदिवासी जहां भी कोना में रहे ना, उमन कर जीवन शैली जिए कर जे शैली है और सरना धर्म कर जे दर्शन है, वो दर्शन के आइज छोटे रूप में छोटा संदेश में मोए तोहरे मन कर बीच में राखे चाहो ना। हमेशा उड़ीसा राज्य में सरना धर्म कर प्रचार प्रसार करे के लगिन जब भी मौका लगे तोहरे मन कर बीच में मैं आते रहो ना। आज जे भी भाई बहन मन तोहरे मन आए है यहाँ और प्रार्थना सभा में बैठा, कुछ घड़ी कुछ क्षण में तोहरे मन के मन में वो विश्वास आवी और जब विश्वास लेके तोहरे मन पूरा समय लेके आए हा, आज सचमुच में धर्मेश चाला माए कर जो शक्ति है और जे अलौकिक शक्ति जे परमात्मा शक्ति है, वो हमरे मन कर बीच में हमरे मन के एक दूसरे के कितना कैसे नजदीक लाने ला, हमरे मन कर जीवन में खुशी और प्रेम और दया और करुणा जे धर्म कर प्रतीक है, वो प्रेम, दया, करुणा और एक दूसरे कर प्रति लगाव, भक्ति और विश्वास के कैसे हमरे मन अपन जीवन में और मजबूत करब और वो मजबूती के हमरे मन के निरंतर अपन जीवन में आगे कैसे हमरे मन बढ़ाते रहब। इकर लगिन आज हमरे कर प्रदेश अध्यक्ष जे हमरे कर उड़ीसा राज्य कर जितना भी हमरे कर धर्म अनुयायी जे कार्यकर्ता अगुआ बहन मन है, उन मन कर इच्छा है कि गुरु बाबा आवे और जे हिया कर अगुआ मन कर मन में जे एक विश्वास है और वो मन कर विश्वास से आज जे राउरकेला सरना पूजा स्थल चारों दिशा में पूरे दुनिया में आज ग्लोबल दुनिया में यूट्यूब कर दुनिया में वेबसाइट और व्हाट्सएप कर दुनिया सबका टीवी और मोबाइल में राउरकेला पूजा स्थल सरना पूजा स्थल आज परिचय के मोहताज नखे। और आज इतना सुंदर जे हमरे कर पूजा स्थल कर जे महिमा मंडन हुआ थे, मोए रात के ही आज बिहान के लगातार मोए एक सप्ताह से बाहर कर दौरा में हूं। और आज मैं छोटा संदेश में कहे चाहो ना कि तोहरे मन कर बीच में आइज मोके आइज लागलक कि मोय उड़ीसा राज पहुंचे कि नहीं पारबू। कल कर मोर घटना है, मोय 3 तारीख भेलोर से घुरल कर बाद लगातार कार्यक्रम में रोहतासगढ़ कर कार्यक्रम जे 12 और 13 तारीख कर हमरे कर कुड़खर कोहा बिंजा आयोजन समिति कर जे कार्यक्रम है, उकर में मोय जा रहा। और उकर बाद से लगातार मैं छोटा छोटा बड़ा बड़ा कार्यक्रम में निरंतर भाग लेवत हूं। यह बीच में असम कर कार्यक्रम रहे जे कैंसिल होलक, लेकिन बंगाल कर प्रोग्राम रहे, दोनों मिलाए के। और मैं जब बंगाल गेलूं 20 तारीख से लगातार मैं 25 तारीख कल तक वहां कर जे कार्यक्रम रहे, कार्यक्रम में मैं भाग ले लूं। और कहा असम बॉर्डर में, तो कहा भूटान बॉर्डर में, तो कहा माल बाजार में। और हुआ कर आयो आबा मन कर जे चाय बगान में काम करे ना भाई बहन मन, मन कर जे मोय प्यार और करुणा और दया और धर्म के प्रति भक्ति और आस्था जे मोय देख लो, मोके 12-12 बजे रात तक, 1 बजे रात तक शीत गिरा थे। छोटे छोटे छुआ मन जैसा नेखन तोहरे मन देखला, यहे तो हमरे मन कर पूंजी है कहें और यहे मन ले हमरे मन इतना बड़ा पंडाल सजाई ही। अब एक वाला दिन ले यहे छुआ पुता मन हमरे मन कर राइज और दुनिया और धर्म कर बात के आगे फैलावे। तो मोय जब असम बॉर्डर कर कार्यक्रम जहां रायडक कहे ना, वहां अचानक प्रोग्राम रखल गेलक। सुनले कि गुरु बाबा आवा थे और इतना ज्यादा प्रोग्राम रख दिले कि आज मोर ठिना, आज मोर ठिना, एक एक चाय बगान हुआ, हजारों चाय बगान है। और जहां तक मैं सकलो, वहां तक मैं गेलो संदेश के सुनने के लिए, प्रेम के सुनने के लिए। भाई बहन मन काफी इंतजार कर ले और हिया आवे के लिए मोर बड़ा उत्सुकता रहे कि महीना दिन से हिया कर जे तैयारी चलाते सरना माय कर संदेश को सुनने के लिए, धर्मेश बाबा कर प्यार और प्रेम के दिल और हृदय में बसाए के लिए जे भाई बहन मन हिया कर तैयारी करत हैं। और उकर ले मैं आवे के लिए जब निकललो तो समय ऐसा होलक कि 2 बजे रात तक कार्यक्रम 3 बजे से स्टार्ट होलक और मौके बोले के लिए 11-12 बजे रात के मौका मिललक। बहुत सारा आदमी मने सुत गेलै, निंदाई गेलै और ओकर बीच में मोर उपदेश और प्रवचन होलक और फिर 2 बजे हुआ से प्रस्थान कर लो। 1 घंटा भी मैं निंदायक नहीं पार लो और फिर जल्दी जल्दी तैयार होए के बगडोगरा एयरपोर्ट आवे के लिए हमरे मन निकल ली। और बीच में भीड़ भाड़ होवे के कारण हमरे कर फ्लाइट हवाई जहाज छूट गेलक। मोय आप सोचे लागलो कि उड़ीसा प्रार्थना सभा में शायद अब मैं नहीं पहुंचे पारबू। लेकिन फिर व्यवस्था होलक, बातचीत होवल कर बाद में दूसरा हवाई जहाज रहे, उकर से मैं कलकत्ता पहुंचलो। कलकत्ता के बाद मैं तोहरे मन कर बीच में हूं। लगातार 3-4 तारीख से 1 बजे, 2 बजे, 3 बजे तक लगातार मैं जागले हूं, ठीक से नींदायक नहीं पाई रहो, सही से खाना पीना नहीं, सही से नाश्ता पीना नहीं, लेकिन भी मन में जे उमंग और जोश है, जरा सा भी कम नहीं हुई है। ना मैं थैक हूं और ना मुझे कुछ हरासमेंट हुई है और ना मोर तबीयत में कहीं कोई कमी नहीं है। लेकिन जे हमर अनुयायी तोहरे मन जे मोर प्रति जे आस्था श्रद्धा रखाला कि गुरुजी हमरे कर बीच में ज्यादा रहबे, ज्यादा समय तक रहबे तो समाज के और ज्यादा से ज्यादा लाभ हुई, समाज सरना धर्म के प्रति ज्यादा जाने सकी, समाज और मजबूत होवे सकी। और जेकर बखान एकर रवि जी बतात रहे और सुंदर बात के तोहरे मन एखन सुनला। मोय ज्यादा समय नहीं, लेकिन कम समय में कम शब्द में तोहरे मन कर बीच में मोय धर्मेश चाला आयो कर जे प्यार और दया और करुणा है जे तोहरे मन के स्पर्श करी, धर्मेश चाला आयो तोहरे मन कर दिल और हृदय में बसी, उकर संदेश तोहरे मन कर बीच में मैं लेके आया हूं। और हमेशा मैं चाहूं ना कि जब तक जीव जिंदगी है, हमरे मन अपने मन कर जीवन में यह प्यार और करुणा के हमरे मन एक दूसरे के बांटते रहब। आज पूरे दुनिया में आदिवासी के हमेशा दूसरा कोई दबाए कर प्रयास कर लें, हमेशा हमरे मन के नीचा दिखाए का प्रयास कर लें। हमरे के कभी जानवर तो कभी और कुछ, बहुत तरह के संज्ञा हमरे मन के देवल गेलक। लेकिन फिर भी निरंतर आदिवासी हमरे मन अपन जे कार्यक्रम है, अपन जे कार्यशैली है, अपन जे पुरखा मन कर देवल जे रास्ता है, मार्ग है, उकरे में हमरे मन हमेशा चलते चलते आइज ई जगन जे सामूहिक रूप से जुटे पैर ही। प्रार्थना सभा में भी जब सभा शुरू हमर कर होए रहे, कई तरह कर बात कहल गेलक। लेकिन भाई और बहन मन, आज पूरे दुनिया में सरना और चाला कर बारे में हमरे मन के जाने का है। जब हमरे मन कर्म कर कहानी सुनीला, कर्म कर कथा सुनीला, जे कर्म और धर्म कर बारे में, ये दुनिया में कर्म और धर्म जो प्रधानता है कर, कर्म ही धर्म है, धर्म ही कर्म है, सत्य ही ईश्वर है। और यह सत्य बात है और इकर इखे लेके दो ही चीज के, सत्य और असत्य, धर्म और अधर्म, पाप और पुण्य, यह चीज के लेके हमरे मन के आगे बढ़ना है। हमरे मन अपन जीवन में कौन चीज के लेके आगे बढ़ब? हमर साथे धर्म होवी या हमर साथे अधर्म होवी? हमरे मन पाप कर रास्ता में चलब कि हमरे मन नेक कर रास्ता में चलब? और धर्म कर जो मार्ग होवेला, बड़ा कठिन है। मोए बंगाल राज्य में कार्यकर्ता मन कर बीच में हिया भी एखान जे 150 कार्यकर्ता मन के जे गमछा पहनाल गेलक। कार्यकर्ता वो होवेला जे जीवन में एक शिक्षक की तरह, जे एक मास्टर, एक टीचर, एक शिक्षक जे स्कूल में पढ़ाएला और वो उकर ले जे स्लोगन कहल जाए है, "शिक्षक वह ज्योति है जो स्वयं जल के दूसरे को प्रकाश देता है।" वही लेके एक गुरु, एक कार्यकर्ता, कैसे हमरे कर समाज सुंदर लगी। आज हमरे मन जे सरना पूजा स्थल जे रौरकेला के देखा थी और हिया कर जे संदेश दूर दूर तक के जाते और हिया जे हमरे कर बिरसी बहन है, चाहे हमरे कर झरियो बहन है, चाहे हमरे कर कुइली बहन है, चाहे जितना भी हमरे कर बहन मन है, भाई मन है, जे लगातार इस सरना पूजा स्थल कर महत्व के और तोहरे मन कर उपस्थिति, तोहरे मन जे आइज जे अपन पारंपरिक वेशभूषा में सरना पूजा स्थल में धर्मेश सरना माय कर संदेश के सुने के लाया है। एक एक वचन, एक एक बात जे हमरे मन के धर्मेश कर संदेश के जे केवल और केवल हमरे मन के गति देवेला, हमरे के आगे बढ़े कर मार्ग प्रस्त करेला। और जे भी व्यक्ति हिया जे संदेश देवेला, बोलेला, वो अपन ले नी कहेला, हमेशा वो समाज कर बढ़ोतरी कर बात करेला, समाज के आगे बढ़ाए कर बात करेला। और आज ये पूजा सरना स्थल में मोय देख लो कि कैसे इकर में इतना विकास होलक, कैसे ये इतना आगे बढ़े पर कर पीछे तोहरे मन कर त्याग है, तोहरे मन कर तप है, तपस्या है, जे तोहरे मन धूप के धूप नहीं, छाव के छाव नहीं और बारिश के बारिश नहीं, हमेशा तोहरे मन समय निकलाए के मोय हमेशा वो धार्मिक और सामाजिक जे बात है, जे दूसरा ले जीवन देवेला, जे दूसरा ले मार्ग बनाएला और दूसरा ले सीखे कर एक रास्ता है। मैं जहां भी सभा में जाऊं ना, यहाँ कर चर्चा में जरूर करो ना कि उड़ीसा राज्य में मैं देखो ना हुआ, जब जाऊं ना तो भाई और बहन मन एक दूसरे कर प्रति जे उमन में अटूट प्रेम जे है, चाहे सरहुल कर समय हो, करम कर समय हो, चाहे कोई भी समय हो, ऐसा समय में। और जब हिया इस सरना पूजा स्थल में महीनों दिन खाली पैर पैदल चल के हिया जे जल ढारी करत रहे, पूजा करत रहे और ऐसन अटूट विश्वास और श्रद्धा आस्था लेके हमर आयु आबा मने तोहरे मन हिया आला। और ऐज इतना भीड़ जे दिखा थे, आज जे तोहरे मन कर जन जागरण करल से माय सरना कर प्रति तोहरे कर अटूट आस्था और विश्वास होवल कर चलते आज ये सरना भक्तिमय हो जाए है, आज ये सरना सरनामय हो जाए है। एक एक व्यक्ति कर जीवन में सरना माय जे प्रवेश करत थे और हमरे मन कर जीवन के ऊपर उठा थे, हमरे कर जीवन के अच्छा बना थे। तो हमरे कोई जे भी यहाँ पर आई, आइज सब कोई एक मन सोच के आई कि मोय हिया प्रार्थना करबू और जे प्रार्थना से हमरे मन सोचीला कि भगवान कर साथ या भगवान हमरे कर साथे ज्यादा से ज्यादा मोके कैसे आशीर्वाद देवी, सरना माय कर प्रति मोय कैसे इतना अच्छा बनबू, मोर विश्वास कैसे दृढ़ रही, मोर विश्वास कैसे नी टूटी। बहुत सारा भाई बहन मन इकर चलते तोहरे मन परेशान रहाला कि मोए प्रार्थना करे के जाओ ना और मोर विश्वास टूट जाएला। मोर परिवार में, भाई बहन में, चाहे माई बाप में, छुआ पुता में, हमार परिवार में मोए खाली पूजा करे के लिए जाओ ना। बंगाल राज्य में भी मोई गेलो, हुआ पर बहुत सारा जे कार्यकर्ता मन कहले कि भाई मोर बात के नहीं सुनेला। बहुत सारा कार्यकर्ता मन कहले कि हमरे मन आपस में ही इतना ईर्ष्या द्वेष हमरे मन कर बीच में है, गुरुजी, हमरे मन के का करे के चाहिए कि हमर भाई मोर बात की नहीं सुनेला और हमरे कर समाज में आइज इस समाज के छोड़ के दूसर समाज में जात हैं। बहुत आदमी मन आए के गवाही दिलें कि नहीं, हमरे कर समाज कैसे सुधरी। यहाँ पर भी हमरे मन देखा थी कि एक एक आदमी कर अंदर में जो दर्द है कि हमर भाई हमर रास्ता में कैसे चली, हमर पति हमर रास्ता में कैसे चली। हुआ पर भी हमरे मन दिख लिया, अगर पति विश्वास करत है तो पत्नी विश्वास नहीं करत है, अगर पत्नी विश्वास करत है तो पति विश्वास नहीं करत है, माए बाप प्रार्थना में है तो बेटा बेटी विश्वास नहीं करत हैं, अगर केकरो बेटी है तो माए बाप नहीं है। वैसन सोब कोई जब प्रार्थना होवे लग तो कोई बेटी माए बाप ले कांदा थे तो कोई माए बाप बेटा बेटी ले कांदा थे और इस तरह से एक दूसरे के प्रति लगाव, आस्था और भक्ति विश्वास अपन ले नहीं, तोहरे मन जे आए है सब कोई, तोहरे मन कर जितना ही यहाँ बैठा घूमा था, बात के सुना था दूर रह के भी, तो तोहरे मन के विश्वास है। लेकिन तोहरे कर मन में जे मोय देखा थो, जे मोय जांचा थो कि तोहरे मन सोचल के मोर बगल वाला भी कैसे मोर रास्ता में आवी, कैसे वो सरना में आवी और इकर लेके सब कोई चिंतित था। तो ये चिंता कर विषय निश्चित तौर पर है कि हमरे कर पूर्वज मन अपने मन कुछ भी कोई भी चीज के खा लें, बैठ के खा लें और ये प्रकृति कर नियम है, जे वो प्रकृति जे है वो सब कुछ हमरे ले न्यौछावर कर दे है। और हमरे मन प्रकृति कर उपासक होवे कर नाते हमरे कर फर्ज है, हमरे कर धर्म है, हमरे कर कर्तव्य है कि हमरे कर प्रकृति उपासना करे वाला ओकर भक्त, क्योंकि धर्म कर जे मीनिंग और मतलब है, जे धर्म जे तीन अक्षर से जे शब्द जे बन है, जेके कि हमरे मन धर्म कहिला और हमरे कर पुरखा मन के कहले कि धरना, रमरना और दिन मानना, मने ओके धारण करे और ओकर में लीन हो जाए, रम जाए और ओके माने, इकर मतलब होवेला धर्म, जेके हमरे मन धर्मेश भी कहिला, जे धर्मेश जे प्रकृति है, जेके सरनामाय हमरे मन कहिला और सरना कर जे अच्छा सुंदर जे मीनिंग है, जेके मैं हमेशा बताओ ना, दोबारा तोहरे मन कर फिर बीच में मैं उ बात के रखबू, तो धर्म जे है धारण करे और उके में रम जाए कर उके माने, क्योंकि प्रकृति जोन प्रकृति के हमरे मन, जोन प्रकृति कर गोद में हमरे मन खेलीला खूंदीला, सारा दुनिया चाहे जीव जंतु हो, पशु पक्षी हो, सारा कुछ और ये ब्रह्मांड कर सेवा पूजा। मो एक सभा में रहो, उकर में कहलें कि भाई, धरती पूजा करे वाला तो आदिवासी हैं और मंदिर में जे एक जगह पंडित मन भी रहे और हमने कर पहान पुजार मन भी रहे, तो मन कर सम्मान में जो बात कहल जात रहे तो असली धरती कर पूजा करे वाला आदिवासी मन है और मंदिर में जो मूर्ति है उकर पूजा करे वाला पंडित मन है। तो जो समय और जगह जो बांटल जाए है, एक हमरे कर मुंडा समाज कर भाई जे अपन घर में देखलक, अपन माए बाप जे करत रहे, जे उकर बसाए रहे, तू कहलक कि नहीं, धरती पूजा करे के वाला आदिवासी मन है, जे ब्रह्मांड कर पूजा करे ना, हमरे मन के तो पुरखा मूर्ति पूजा ले सिखाए हैं। तो उकर में दोनों चीज के जे अलगाव दिखालक, अलग दिखालक और ओहे ले आइज प्रकृति कर जे भी विधि विधान है, जे प्रकृति जे हमरे मन हमेशा ही बात की कहेला कि पेड़ में लता भी अगर चढ़ेला तो दहिना से बाया घूमेला, क्या कि बात के विज्ञान भी जानेला, वैज्ञानिक मन भी जाने ना कि सूर्य कर परिक्रमा हमरे कर पृथ्वी करेला, सारा ग्रह करेला। तो यह सारा बात के हमरे मन ई बात के जानते हुए कि हमरे कर पृथ्वी जे के हमरे मन धरती आयो। एक बाबा जे रहे, मु एक सभा में जाए रहो, कहत रे, बाबू, हमरे मन धरती पूजा ई ले करीला कि हमरे मन के हिया से अन्न मिलेला, हमरे के हिया से दाना मिलेला, सब कुछ मिलेला और इकर में हमरे मन एक दिन ई दुनिया में जे कुछ भी करेला, इकरे में समाये जाइला और इकर ले हमरे कर पुरखा माने पूजा करते आले। तो हमरे मन कर बनावटी नहीं है। हमरे मन काल्पनिक देवी देवता या काल्पनिक मूर्ति उके पूजा हमरे मन नहीं करीला। और जे हमरे कर जो प्रकृति शास्त्र है, जे मानव रचित धर्म, मानव रचित शास्त्र, हमरे कर पुरखा मने बहुत बड़ बात के मैं कहत हूं कि तोहरे मन के जीवन में जाने के चाहिए कि हमरे कर पुरखा मन आखिर धर्म शास्त्र काल नी लिखलें। इतना मने सारा चीज के जाने के वाला व्यक्ति, पूरा ब्रह्मांड के बारे में, तीनों लोक और सभी ग्रह के बारे में जाने के वाला हमरे के महान पूर्वज मन कि जे सूर्य कर परिक्रमा, जे पूरा ग्रह और पृथ्वी, जितना भी जे ब्रह्मांड में रहे वाला ग्रह है, वो कैसन परिक्रमा करेला और जो जीव जंतु है, कैसे जीवन बसर करेला, इस सारा चीज के जाने के वाला कहे कि एकान इंटरव्यू में हमरे कर जे पत्रकार मने पूछलें, तो मैं उमन के ये बात के कहलो कि आइज जे सभा हुआ थे, क्यों ये सभा हुआ थे? तो मैं कहलो कि आइज हमरे कर आयो आबा मन जे हिया ये जे भीड़ आए है, हमरे मन जरूर कहले कि प्रकृति के उपासना हमरे मन करीला और प्रकृति के भी हमरे मन देव रूप में, भगवान रूप में जब हमरे मन मानीला, लेकिन आज हमरे मन भूल जाए ही और उके याद करे के लगिन, उके जानने के लगिन और उके बताए के लगिन ही सरना धर्म प्रार्थना सभा हुआ थे कि आज पूरा दुनिया में सत्संग और सभा सब कोई करत हैं। जितना भी से धर्म है, सभी छह धर्म अपन अपन विधि विधान के अनुसार करत हैं और वैसे हमर के समाज में भी हमरे मन प्रकृति उपासना करे के वाला आदिवासी मन सरना धर्म संसद, सरना धर्म प्रार्थना सभा हमरे मन करे के लागल ही। और एहे लगिन आज इस सभा में जे ई भीड़ उमेड़ है, जे आयो आबा मनी जगन जुइट हैं, इके जाने के लिए ही आए हैं। तो मैं हमेशा उस बात के सब जगन कहो ना, बहुत सारा आदमी मन उ बात के तोरे में सुन है और बहुत सारा आदमी मन जे नया आदमी व्यक्ति आया है, उकर ले वो नया बात हुई और जे व्यक्ति सुन है, उकर ले दोबारा हुई, लेकिन उके और मन में ज्यादा गहराई से उके ग्रहण करना है। और ये बहुत गहराई वाला बात है जे कि सचमुच में जीवन में वो बदलाव लाने ला, जीवन में वो आत्म बल देवेला, आत्म शक्ति देवेला कि हमरे का धर्म इतना महान है, इतना बड़ा चीज है। ये बात के मोए सब सभा में कहो ना, जाने के लिए सब व्यक्ति के जाने के चाहिए, ताकि हमरे कर चार लाइन की, चार लाइन कर ही जो बात है, जो जीवन के हर व्यक्ति के बदलाव लाइन सकेला। तो वो बात जे है, जे हमरे मन के जे पुरखा पूर्वज मन ले हमरे मन की बात की कहिला, मोय बात के तोहरे मन कर बीच में आगे बोले से पहले मैं चाहो ना कि जीवन का हर उस डगर में सबके संघर्ष करे के है। कोई ऐसा चीज नहीं है जहां व्यक्ति के संघर्ष करे के नहीं पड़ेला और जहां संघर्ष नहीं है, वहां जीवन कर कोई मोल नहीं है। कोई भी चीज अगर आसानी से प्राप्त हो जाएला, उकर महत्व नहीं रहेला। और सेले तीर्थ कर जे बात होवेला और उ तीर्थ कर मतलब ही होवेला कि उकर में कष्ट, जे व्यक्ति कष्ट सही के जब मैं एक बार अनुभव करो ना और वो अनुभव के तोहरे मन के शेयर करे के चाहतो, क्योंकि हमरे मन रोहतासगढ़ कर यात्रा करे के वाला ही, हमरे मन सीरा सीता मने जे दर्शन करे के लिए हमरे मन यात्रा करे के वाला ही, मुड़वा यात्रा कर यात्रा हमरे मन कर चुकली। एक आदमी जे हमेशा दूसरा के दुख पहुंचात रहे, मोर जीवन में भी वो बहुत कठिन और बहुत मुसीबत में भी कई दफा मौके भी डाललक और समाज के कभी कभी बीच डगर में वो ऐसा जगह में लानलक, लेकिन वो आदमी के फिर भी मैं कभी नफरत नहीं कर लूं। हमेशा उकर से प्यार और प्रेम से भी हमेशा मैं उकर से बात कर लूं। एक दिन ऐसा समय आलक कि उकर मन में इच्छा होलक कि मैं भी रोहतासगढ़ कर दर्शन करबू और रोहतासगढ़ कर टोली में उ शामिल हो गलक और उकर उम्र 65 साल से ऊपर, लगभग 72 साल कर उम्र में, लेकिन उकर जे रहे खाए कर जे ये उकर सिस्टम रहे, जकर कारण से उकर एज कर पता नहीं चलत रहे, लेकिन 72 साल से भी ज्यादा उम्र कर व्यक्ति रहे। लेकिन हमेशा समाज के कहीं ना कहीं वो उके लागत रहे कि मैं अच्छा काम करत रहूं, करत हूं, लेकिन उस समाज के नुकसान पहुंचात रहे, काफी परेशानी में डालत रहे। जब रोहतासगढ़ ले उ पैदल उ निकललक किला पहुंचे के लिए, जहां हमरे में नदी कर नीचे जब पहुंचीला, उ चढ़े के लागलक, क्योंकि उकर मन में बहुत सारा आदमी मन के, क्योंकि उकर से मैं पत्नी से मिलनू, उकर पत्नी भी मोके कहत रहे कि मोर पति जुआ खेलेला, मोर पति शराब में लीन रहेला। जे भी तनखा वेतन मिलेला, सब चीज के खत्म कर देवेला। मेर बेटी हुने चल गेलक, कपड़ा दुकान में मोर बेटी काम करेला। मेर दोनों बेटा शराबी हो गए। एक बेटा अच्छा पढ़लक, आईटीआई करलक, लेकिन भी हमर बेटा आज सही रास्ता में नहीं है। इस सारा कारण मोर पति कर कारण है। तोर भी विरोध करेला, मोय मना करोला। तोर ठिना आवे के लिए मुके बहुत लाज लगेला, लेकिन फिर भी मैं तोर ठिना आए हूं। वो एक दिन सुनलक कि नहीं, मोर पति बहुत गड़बड़ कर रहे। पूरा गांव में ऐसा हो गया कि गुरु बाबा नाराज हो जाए हैं। वो स्पेशल मिले के लिए अलग छुप के अलग कहलक, यदि मोय एखन तोर ठिना आए हो देखी तो फिर कुछ और बात हो जाए। मोय अंधेरा में तोर जगन मोय पति कर बारे में कहे के लिए आए हो, लेकिन जब ओकर बात मोय सुन लो, मोके बुरा नहीं लगलक, मोय नाराज नहीं होलो। मोय उकर बात के सुनते सुनते मोके इतना खुशी लागलक कि अपन पति लाख बुरा है, लेकिन पति परमेश्वर ही कर ले, उकर प्रति कितना एकर प्यार और प्रेम है। और मैं मन ही मन धन्यवाद भी दिले और फिर उके कहलो कि तोय परेशान ना हो, उ मोर बड़ दादा है के जे कुछ भी मोके कहला, मोय नाराज नहीं होना। मोय उकर गरियाक से, कुछ भी बोले से मोय उकर में अच्छा चीज के ढूंढे कर प्रयास करो ना, कहीं मोर ले कोई अच्छा संदेश तो नहीं छोड़ा थी बात में। मोके लगे कि मोके आईना दिखाथे, मोके लगे कि मोके मार्गदर्शन, कहीं मोय गलती तो नहीं करत हो, ई मोके आगाह करत है। मोर बात के सुनलक, बहुत ही उ खुश होय के गेलक। इतना ओकर मन में हल्का होलक कि मोर पति कर प्रति इतना बुरा कहेला, गावे गांव घूम के एकर प्रति दुष्प्रचार करेला, लेकिन उकर प्रति मने उकर प्रति, हमार पति कर प्रति गुरुजी कर कोई गिला शिकवा नहीं है। इतना खुशी खुशी गेलक। बार बार मोके पूछलक, बोले कि नहीं, तो एकदम निश्चिंत होके जा, मैं तोर पति कर खिलाफ पे कभी कुछ नहीं करबू मैं। और तब मैं प्रार्थना करत रहूं, प्रार्थना भी याद करत रहूं और सोचत रहूं, जहां भी मिली जय धर्मी करबू के टोकबू और टोके कर पहले मैं भगवान से कहबू कि हे भगवान, के सुदबुद्धि देबे, कहियो न कहियो ई अच्छा करी। और उके प्रस्ताव भी मैं देवत रहूं कि तुम सभा में आओ। जैसे मैं उड़ीसा आओ ना, तो बहुत सारा विरोधी आदमी है जे मनी जी कर खिलाफ में, जितना अगुआ मन कर खिलाफ में बोलते रहे ना। एहे लेके मोय एखन कठिन परिश्रम से मोय एखन बंगाल गेलो और इतना लंबा यात्रा करके, लाखों रुपया खर्चा करके मोय एखन इतना दिन कर यात्रा में गेलो और आलो। हुआ भी यही मुसीबत के देख लो, अगुआ मन कर कैसन चाय बगान में 50 रुपया में खटे वाला छुआ पुत मन के छोड़ के रह तो अंधेरा में प्रचार ले घूमत है, लेकिन जेकर जगन धन है, दौलत है, पैसा है, कौड़ी है, साधन है, ज्ञान है, बुद्धि है, जेके हमरे मन कहिल कि पढ़ल लिखल, जब वहां पर बात होवत रहे तो एक दू जन हमरे कर कार्यकर्ता मन कहले कि हिया बाबा तो देखा थीस, हिया जे बैठल है भीड़ में सब नन मैट्रिक आदमी मन है, बहुत कम आदमी मैट्रिक पास कर हैं, लेकिन यहे मन सरना समाज कर बात यहाँ आगे बढ़ाते हैं और यहाँ बहुत दुख और मुसीबत है। हमरे कर बहुत कम मजदूरी मिलेला, लेकिन हमरे मन काम के करा थी, बहुत अत्याचार शोषण होवेला। मोय मन कर दुख के देख लूं और तब मोय कहे चाहनो तोहरे मन के, जैसन कि वो आदमी अपन परिवार ले दुख और बीड़ा उठाएला एक एक आदमी, मोय कर ले भी प्रार्थना करता हूं, जो बुरा व्यक्ति रहे, एक एक व्यक्ति। हिया भी जब मैं आलो, कई जगह बैठक उठक कर लो कि नहीं, पूजा स्थल जो है हमरे के पूरा झारखंड प्रदेश और हमरे के उड़ीसा प्रदेश, जितना भी ये अलग अलग प्रदेश, सब प्रदेश में यही लेके सभा हुई और उस सभा में जो हमरे मन संदेश देवब और तोहरे मन के एक हुए के मोय मनी जी के जितना भी अगुआ मन के ढढास बंधाव ना कि जितना भी दुख मुसीबत हवत है, अच्छा ले होवत है, इकर से घबराए के नखे। मोय सचमुच में कहत हूं, 2-3 दिन से, महीना दिन से मोय मनी जी कर तारीफ करे चाहत हूं। ये मोर ले बड़ा अच्छा बात है। इकर से पहले हमरे कर बीच में विद्यासागर क्रिकेटा जी जो महासचिव बनले, उकर ले भी मैं दू बात कहे के चाहूना कि मोय आसरा देखत रहो। हिया से रिटायर होए के हिया भी पढ़ा में काम करत रहे विश्वनाथ तिर्की जी और उकर भी मैं बाट जोहत रहो कि का से रिटायर होए के आवी तो मोर साथ देवी। उसने विद्यासागर क्रिकेटा जी के भी जब मैं एक दिन देख लूं कि ई सरकारी अफसर है और मैं सरना मुके पूजा करते देख लूं कि ये पढ़ा लिखल आदमी है और धोती केर किया है, जमीन के नीचे बैठे और प्रार्थना में शामिल हुए है। वो हमरे मन जब हॉस्टल में रहत रही तो हमरे कर गार्जियन स्वर रहे। तो मैं जब सरना में देखलो तो बड़ा मुके खुशी लागलक कि आई जी सरना में आए है और जब रिटायर होए के आज हमरे मन कर साथ में आलक। हमरे कहली कि मैं मनी जी कर भी वेट करत रहूं और इधर एक महीना से मनी जी दिन रात मुके फोन कराते, बस गुरु जी, थोड़ा सा और समय बच है मोर, अब मैं सरकारी नौकरी से सेवानिवृत्त हुए वाला हूं, अब तोर ले मैं फुल समय देबू। लेकिन नौकरी में रहते हुए भी मैं डीडी जी के देख लो, बाल कृष्णा जी के देख लो, मैं मन के त्रिदेव के रूप में मैं मन के देखत रहो। आज डीडी जी नहीं है, बाल कृष्णा जी हैं, मनी जी हैं और वास्तव में इधर अब समय आए जाए है कि आज तोहरे मन जितना यहाँ व्यक्ति मन जे खड़ा हा, तो हर एक व्यक्ति ले आज मैं प्रार्थना करे के वाला हूं कि चाहे नौकरी करे के वाला हा, खेत खलियान में खटे के वाला हा, ऊ मन में जे आत्म बल मिली, आत्म बल मिली, वो ऊर्जा मिली, वो शक्ति मिली कि जिस तरह से वो बुरा व्यक्ति जो दिन रात केवल मोर ले कांटा बिछात रहे और ऐसा एक व्यक्ति मोर ले नहीं कही रहे, आज भी ऐसा हजारों व्यक्ति हैं जो तोहरे मन कर बीच में भी तोहरे मन के ई जगन आवे के लिए रोकाए ना कि तोहरे मन उ जगन का करे के लिए जात था। और ये बात के भी मैं कहत हूं कि बहुत सारा आदमी मन है तोहरे मन के कि कखन तोहरे मन जाबा, तोहरे मन के व्यवस्था करे वाला भी घर में, चाहे तोर पति हो कि तो काल इतना देरी करतिस, जल्दी जा। पत्नी भी ऐसा नारे तो समय हुआ थे और तो एखन तक ही है। बहुत सारे ऐसा पत्नी है जो प्रार्थना में अपन पति ले, अपन बेटा ले, बेटी ले तैयारी करे ना। तो ऐसा शुभ व्यक्ति मन के मैं आज धन्यवाद देवे के चाहूं, मन कर सब कर ले मैं प्रार्थना करे के चाहूं आज कि और सब सामूहिक रूप से आज हमरे मन इस जगह प्रार्थना करे के लिए जुटी। वैसन आदमी जे प्रत्येक व्यक्ति के बारे में बुरा सोचेला और जे केवल और केवल अपन स्वार्थ में जियते, हमरे मन उकर प्रति भी बुरा नहीं सोचब। क्यों कि प्रकृति जे सरना है, वो कभी भी केकरो के प्रति बुरा नहीं सोचेला, चाहे वो पशु हो, जानवर हो, चाहे दुनिया कर कोई भी जीव जंतु हो, चाहे वो कीड़ा मकोड़ा हो, चाहे कोई भी व्यक्ति मनुष्य के चाहे को तकलीफ पहुंचाए वाला जीव जंतु हो, सब कर ले बराबर मानेला। और ओहे ले मोए वो बुरा, मोर ले बुरा सोचे वाला आदमी से मोए अच्छाई के देखे के चाहो ना कि शायद कोई तो दिन, एको दिन तो इकर मुंह से मोर ले अच्छाई निकली। और मैं ओहे बात के मैं बताए के चाहो ना और वो बुरा व्यक्ति कर मैं बाट जो हाथ रहूं और हमेशा निमंत्रण करत रहूं, दादा, तो फलना जगह आबे सभा में, आवी चाहे नी आवी, मोर बुराई करी। रोहतासगढ़ कर यात्रा में जब गेलक, वो चढ़े के लागलक वो पहाड़ में। मैं 2011 में चढ़ के जाए रहूं, मैं तक देख लो कि पहाड़ में चढ़ना कितना कठिन है। मैं यंग रहूं और कर में चढ़त रहूं, लेकिन उस 72 साल कर वो आदमी जब चढ़े के लागलक त आधा दूर चढ़लक और ओकर पैर हाथ सुन्न हो गेलक और ओकर बाद चढ़े के नहीं पड़े लागलक और उके दिखे लागलक कि मैं जीवन में का गलत कर लो। मोर बेटा ले, बेटी ले जितना भी वो बुरा कर्म कर रहे, वो सारा चीज उके बीच रास्ता में वो देखलक कि यदि मोए इके दर्शक है, अगर वो तीन कर्म गांच के यदि मोए दर्शन नहीं करे पारबू। क्या कि बहुत सारा कर्म कर कहानी भी वो कभी कभी कहत रहे, बतात भी रहे, लेकिन जब ओकर मन में आलक परिवर्तन कर और जब वो चढ़े के लागलक तो आधा बीच में वो रुक गेलक और बीच में सुन्न हो गेलक। और फिर वो याद करलक घर में सरना माए के कि जे कुछ भी मोए आज बुरा कह रहूं, वो बुराई के धर्म में सरना माए आज सबके मोए हिया तोर से माफी मांगो ना। और नहीं तो लगे लगलक कि मोय जिंदा है जगन मोर जाबू। और जब वो कांदे के लगलक, आंसू गिरे के लगलक ओकर आंख से और ओकर शरीर में जे थकान रहे, शरीर जे सुन्न हो जाए रहे, ओकर में जान आए गेलक और वो कैसे पहाड़ के चढ़लक वो आदमी और पैदल वो पहुंच गेलक और रोहतासगढ़ कर तीनों करम गांच के दर्शन करे के पारलक। तो मोर आयो बाबा, भाई बहन मन, बुरा से बुरा व्यक्ति जब अच्छाई कर रास्ता में, सरना माए कर रास्ता में जब वो मन बनाए ले वेला तो कर ले मार्ग और रास्ता सरना माए खोल देवेला हर व्यक्ति ले। और वो आदमी हुआ से लौट के आलक और मौके बतालक कि मोर साथे ऐसा घटना होलक, आज के बाद मैं तोर खिलाफ में कुछ भी नहीं बोलबू और यदि कोई आदमी तोर खिलाफ में बोलबा, मैं ओकरा के खड़ा हो जाबू। वो आदमी हुआ से लौटल कर बाद। ओकर मन और दिल में परिवर्तन हो गेलक। मोर आयो बाबा भाई बहन मन, अगर तोहरे मन कर मन में केकरो प्रति भी अगर थोड़ा सा भी बुरा विचार है आवेला, कुछ घड़ी कुछ क्षण ले तोहरे मन के भुलाए जावा। आज हमरे मन ओहे करे के लिए ही आए ही। ये प्रार्थना सभा ओहे के ओहे ले आए। यहाँ हमरे मन मन ले मन और दिल और आत्मा कर सुकून और शांति ले हमरे मन आई कि कैसन हमरे कर परिवार में सुकून और शांति और हमर दिल और मन में कैसन परम आनंद कर अनुभूति हुई, उकर ले हमरे मन आई ई जगन जुईठी। तो मैं चाहो ना कि तोहरे मन कर दिल आत्मा में परमात्मा प्रवेश करे और तोहरे कर जीवन में आनंद और खुशी से तोहर पूरा घर परिवार हरा भरा हो जाए, तो एक आस और पड़ोस कर आदमी मन तोहरे के पूजा करते हुए।